ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग प्रथा शुक्ला के जय जोहार। अब सुनव आज के प्रमुख समाचार। केंद्रीय मंत्रिमंडल ह छत्तीसगढ़ समेत पांच ठिन राज्य के आकांक्षी जिला म शामिल गांव, जेमा मोबाइल सेवा नइ हे, उहां बर एक ठिन परियोजना ला मंजूरी दे हे। मुख्यमंत्री ह काली दुरूग जिला म 177 करोड़ रूपिया के विकास अउ निर्माण काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करही। अउ बीजापुर जिला ले 7 दिन पहिली अगवा करे गे सब इंजीनियर अजय लकड़ा ला माओवादी मन ह एक ठिन जन अदालत लगा के आज छोड़ दिन हे। अब समाचार विस्तार ले। केंद्रीय मंत्रिमंडल ह छत्तीसगढ़ समेत पांच ठिन राज्य के आकांक्षी जिला के जउन गांव मोबाइल सेवा के दायरा म नइ हे, ओ गांव म मोबाइल सेवा के प्रावधान बर एक ठिन परियोजना ला मंजूरी दे हे। प्रधानमंत्री के अध्यक्षता म मंत्रिमंडल समिति ह पांच ठिन राज्य छत्तीसगढ़, आंध्रप्रदेश, झारखंड, महाराष्ट्र अउ ओडिशा के आकांक्षी जिला म शामिल जउन गांव मोबाइल सेवा के दायरा म नइ हे, उहां बर वित्त पोषण सार्वभौमिक सेवा दायित्व निधि ला मंजूरी दीन हे। ए परियोजना के चलत ए सबो राज्य के 44 ठिन आकांक्षी जिला के 7287 गांव, जउन मोबाइल सेवा के दायरा म नइ हे, ओ गांव म 4G mobile सेवा दे के परिकल्पना करे गे हे। ए परियोजना के समझौता म हस्ताक्षर करे के बाद 18 महीना के भीतरी, यानी कि बछर 2023 म नवंबर महीना तक एला पूरा कर ले जाही। जेन गांव म ए सेवा मौजूद नइ हे, ओ सबो गांव म 4G mobile सेवा के प्रावधान ले संबंधित काम म खुला बोली लगा के आवंटित करे जाही। ए प्रक्रिया यूएसओएफ के मौजूदा प्रणाली के तहत पूरा होही। छत्तीसगढ़ के पुलिस महानिदेशक अशोक जुनेजा ह कहिन हे कि सीमावर्ती राज्य के बीच आपसी समन्वय ले माओवादी समस्या अउ मादक पदार्थ के तस्करी म रोक संभव हे। ए बात श्री जुनेजा ह काली छत्तीसगढ़ अउ ओडिशा राज्य के बीच होए वीडियो कॉन्फ्रेंसिंग के माध्यम ले इंटर स्टेट कोऑर्डिनेशन मीटिंग म कहिन हे। बइठका के शुरुआत म ओडिशा के डीजीपी अभय ह दूनों राज्य के माओवादी समस्या अउ मादक पदार्थ तस्करी के मुद्दा ला उठाइन। ए बेरा म छत्तीसगढ़ के डीजीपी ह बताइन कि बस्तर रेंज म माओवादी मन के खिलाफ सरलग कार्रवाई करे जात हे। ओमन ह कहिन कि दूनों राज्य के बीच गांजा तस्करी एक ठिन गंभीर समस्या हरय, जेकर ऊपर रोक लगाए बर छत्तीसगढ़ के सबो सीमावर्ती जिला म सीसीटीवी लगे चेक पोस्ट लगाए जात हे। प्रदेश म कोरोना टीकाकरण अभियान सरलग जारी हे। अभू तक राज्य के 84 प्रतिशत लोगन मन ला कोरोना के पहिली टीका लग चुके हे। उहें, 42 प्रतिशत लोगन मन ला दूनों टीका लग चुके हे। तिहार के बेरा घलो हर रोज औसत 1 लाख 46 टीका लगाए गिस अउ प्रदेश म अभू तक 2 करोड़ 48 लाख 21 हजार ले जादा कोरोना टीका लगाए गे हे। सबो पात्र मनखे मन तक कोरोना वैक्सीन के दूनों खुराक पहुंचाए बर प्रदेश म अभू घलो 1 करोड़ टीका के अउ जरूरत हवय। ए संबंध म मुख्यमंत्री भूपेश बघेल ह प्रधानमंत्री ला एक ठिन चिट्ठी लिखे हे। इही बीच राज्य म कोरोना के औसत पॉजिटिविटी दर 0.08 प्रतिशत रहि गे हे। काली राज्य म कोरोना संक्रमण के 20 ठिन मामला आगू आइस, जेमा राज्य के 19 ठिन जिला म काली एकर एखरो मामला नइ मिले हे। एकर बर इहां ए बेरा म राज्य म 266 मरीज मन के इलाज आने-आने अस्पताल या फेर होम आइसोलेशन म चलत हे। मुख्यमंत्री भूपेश बघेल ह काली दुरूग जिला म 177 करोड़ रूपिया के लागत वाले विकास अउ निर्माण काम के लोकार्पण अउ भूमिपूजन करइया हे। कार्यक्रम म नगर निगम भिलाई, भिलाई चरौदा, रिसाली अउ जामुल नगर पालिका क्षेत्र म होही। मुख्यमंत्री ह ए मउका म शासन के आने-आने योजना के तहत फायदा मिले हितग्राही मन ला अनुदान राशि देके चेक घलो बांटही। मुख्य सचिव अमिताभ जैन ह जिला कलेक्टर अउ पुलिस अधीक्षक मन ला 1 दिसंबर ले शुरू होवइया धान खरीदी प्रक्रिया बर सबो व्यवस्था करे के निर्देश दीन हे। काली रायपुर म वीडियो कॉन्फ्रेंसिंग ले बइठका लेके ओमन ह कहिन हे कि धान के बिक्री बर केंद्र म अवइया किसान मन ला कोनो भी प्रकार के असुविधा नइ होना चाही। संगे संग धान के अवैध परिवहन के रोकथाम बर सरलग कार्रवाई होना चाही। मुख्य सचिव ह बइठका म निर्देश दीन कि धान खरीदी केंद्र म बिजली, पानी अउ टोकन समेत बुनियादी सुविधा के उपलब्धता सुनिश्चित करे जाए। संगे संग ओमन ह धान खरीदी शुरू होए के बाद हफ्ता के आखिरी म खरीदे गे धान के मात्रा अउ बारदाना के भौतिक सत्यापन करे बर घलो कहिन हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अब आगू बाढ़बो बाची समाचार कोति। बीजापुर जिला ले 7 दिन पहिली अगवा करे गे सब इंजीनियर अजय लकड़ा ला माओवादी मन ह आज छोड़ दिन। जानबा के अनुसार, रिहाई के पहिली जंगल के अनजान जगह म माओवादी मन ह एक ठिन जन अदालत लगाइन, जिहां अगवा करे गे सब इंजीनियर के पत्नी अउ मीडियाकर्मी मन ह घलो मौजूद रहिन। बता दन के पाछू 11 नवंबर के जिला के गोरना मनकेल्ली रद्दा ले माओवादी मन ह सड़क निर्माण काम म लगे सब इंजीनियर समेत दू झिन कर्मचारी मन ला अगवा कर ले रिहिन। एमा ले एक झिन कर्मचारी ला अगवा करे के एके दिन बाद छोड़ दे गे रिहिस अउ एखर बाद ले सब इंजीनियर के पत्नी ह अपन पति के रिहाई बर माओवादी मन ले अपील करत रिहिस। इही बीच बीजापुर जिला म मिले एक झिन 25 लाख के इनामी माओवादी के शव के पहचान कर ले गे हे। एहा दंडकारण्य जोनल समिति के सदस्य रिहिस, जेकर खिलाफ हत्या अउ कई ठिन गंभीर वारदात म शामिल रहे के आरोप हे। केंद्र सरकार के इलेक्ट्रॉनिक्स अउ सूचना प्रौद्योगिकी मंत्रालय डहार ले आर्टिफिशियल इंटेलिजेंस बर आयोजित स्पर्धा म छत्तीसगढ़ के लइका मन डहार ले बनाए गे दू ठिन प्रोजेक्ट ला चुन ले गे हे। दूनों प्रोजेक्ट ह महासमुंद जिला के शासकीय कुलदीप निगम उच्चतर माध्यमिक विद्यालय नर्रा के हवय, जिहां पढ़इया लइका परमेश्वरी यादव के प्रोजेक्ट कृषि समस्या उपर आधारित रहिस हे। त उहें, दूसर प्रोजेक्ट वैभव देवांगन अउ धीरज यादव ह फसल के बीच म उगे खरपतवार ला पहिचाने बर बनाए गे रिहिस। राष्ट्रीय स्वयंसेवक संघ बिलासपुर अउ रायपुर शाखा के स्वयंसेवक मन डहार ले पाछू एक महीना ले घोष के सतत सातत्य ले अभ्यास करे जात हे। एमा ले चिन्हित घोष वादक मन के घोष प्रदर्शन कार्यक्रम परन दिन 19 नवंबर के मझनिया 3 बजे ले मुंगेली के मदकू द्वीप म होवइया हे। ए कार्यक्रम म सरसंघचालक डॉक्टर मोहन भागवत घलो उपस्थित रहीं। रायगढ़ जिला के धरमजयगढ़ वन मंडल म 40 ले जादा हाथी मौजूद हे। आने-आने झुंड म ए हाथी मन ह छाल अउ बोरो रेंज के छै ले जादा गांव म डेरा डारे हे। पाछू एक-दू दिन के भीतरी ए हाथी मन ह 20 ले जादा किसनहा मन के फसल ला घलो नुकसान पहुंचाइन हे। अइसने कबीरधाम जिला के बांधे गांव के तीर हाथी मन के झुंड मौजूद होए के समाचार मिले हे। एकर बाद वन विभाग ह इहां अलर्ट जारी कर दिन हे। कोरिया जिला के विभाजन के विरोध म भारतीय जनता पार्टी, कांग्रेस अउ गोंडवाना गणतंत्र पार्टी के पदाधिकारी मन ह एके संघरा बैकुंठपुर अउ शिवचर्चापुर नगरीय निकाय चुनई के बहिष्कार करे के निर्णय लीन हे। इस संबंध म कोरिया बचाओ मंच ह न्यायालय जाय के फैसला लीन। जानबा के अनुसार, कोरिया जिला के खड़गवां ब्लॉक ला एमसीबी म शामिल करे गे हे। राजपत्र म एकर अधिसूचना प्रकाशित करे के बाद ही उहां के रहइया मनखे मन ह एकर विरोध करत हें। एकर बर पहिली ले ही आंदोलन सरलग चलत आत हे अउ विभाजन के विरोध म कोरिया बचाओ मंच कोति ले राज्यपाल ल घलो ज्ञापन सौंपे जा चुके हे। पश्चिमी मध्य बंगाल के खाड़ी अउ दक्षिण पश्चिम बंगाल के खाड़ी म एक ठिन निम्न दाब के क्षेत्र बने हुए हे। एकरे संग ऊपरी हवा के चक्रीय चक्रवाती घेरा घलो सक्रिय हे, जेकर ले प्रदेश म बंगाल के खाड़ी ले बड़ मात्रा म नमी आवत हे। काली प्रदेश के एक दू ठिन जगह म हल्का बरसा होय या फेर गरज चमक के संग बूंदाबांदी होय के संभावना हे अउ उहें काली राज्य के दक्षिणी भाग म पानी घलो गिर सकत हे। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। केंद्रीय मंत्रिमंडल ह छत्तीसगढ़ समेत पांच ठिन राज्य के आकांक्षी जिला म शामिल गांव, जेमा मोबाइल सेवा नइ हे, उहां बर एक ठिन परियोजना ला मंजूरी दे दे हे। मुख्यमंत्री ह काली दुरूग जिला म 177 करोड़ रूपिया के विकास कार्य अउ आने-आने निर्माण काम के लोकार्पण अउ भूमि पूजन करइया हे। अउ बीजापुर जिला ले 7 दिन पहिली अगवा करे गे एक झिन सब इंजीनियर अजय लकड़ा ला माओवादी मन ह एक ठिन जन अदालत लगा के आज ओला छोड़ दिन हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।